म आपणे लखु भाईने घर जावला रस्ता। अनि एठो शाळा, बदिन गावठाण, प्राथमिक शाळा बदिन गावठाण नी अठून डोगर दिसो अनि अठो सामे घर हा, अठो। आता माने एक और बिसी नी ले जरा। न्यारो। वाय खाली चाल वर आता, आता बेसवी जावा जी। काय रे? વધારે बिसवी दे। हो ना रहा। हो। एखादासना पडना वास्ता, हाँ। और बिसी गे। वाह, जरा किसा दुखना जो होना जे। नारो। तो दोस्तों, અત્યારે અમે આવી ગયેલા છે બદીના ગાવઠાણને નજીકમાં. તો नमस्कार मित्रो, गुज्जर व्लॉगमा तुमना स्वागत। नी आज आम्ही इसे जागो ई रहना का तुम्ही हेरना आवाज, अगर नी हेरना आवाज, तो डायरेक्ट कंठरे गडवर आना हाव। अनि माता तो ठो पूजा करा हा, नमस्ते करा हा। तो कंठरे गडवर आम्ही जी गेहाम नी अठो कोनाना बी काहे बी मागुला तो मनोकामना हुई गड। अठो शिव पांडर कंठरे गडवर हा। तुम्ही ते पुढले व्हिडिओमा हेरला ना तो जयला रे काहे मागो हो। मुठलाइन बोल जोरो। मामुनी माने रे तेमा बोला, हाँ। हाँ, हाँ। खबर पड़ी जाय का नी? हाँ, हाँ। माना काय हमाती इसा। हाँ, हाँ। तो पुढले व्हिडिओमा असो वो पब्लिकमा तो मेळा होता आणि आज आम्ही आजू आना जयला हारी। आम्ही ते जाता आपले बदीने गावठाण। पण तेने पेला आम्ही आपले कंसारी गडना दर्शन कर लीधा आणि आता आम्ही जाजन बदीने गावठाण, तुम्ही व्हिडिओ एंड सुधी। यो उठो पोसी पाहना गोयल जी। काय हो ए? पाहना गोयल? पाहुणा गोयल? काय नाव इने? अन्वी। अन्वी? ए अन्वी, काय हो? ए अन्वी। मला तर नव्हतं। हे, हे, हे। बायकोस कटली? कडमा। कडमा? कोना कडमा? नी रे? ये भी कडमा हमारा, म्हणजे आमसर पाडे। तू आमसर पाडा? नहीं, ये तो दुकान है। दिवसना पेटनेल ना, हा? दिवसना पेटनेल। अदोकना है। फोल्ड हुई ना हवा काही एटले। तो दोस्तार, बड्डामा ये ग्याम, लखुभाईने जावला रस्तामा ये ग्याम, पण बड्डा गाममा ये ग्याम नी, बड्डामा हा तो एक इसा बनेल होता का ये संजू भाईने दुकानमा आग लागी गयल। पेपरमा, टीवीमा दिदेल, पण ताहमा नी पुरनेल। तो संजू भाईने दुकानमा आग लागी गयल, तो होणा जो हलदर मसालाना होणा दुकानना 2 लाखना हा तो अखा वस्तु पेटी ग्या, तो तुम्हाला मा अंदरना लोकेशन दाखवा, अखा पेटी ग्या ती। जयराम भाई कैमरामैन के साथ। दोस्तार, यो हेरा, यो 1.5 लाखना जिसा, 1.5 लाखना जिसा माल अखा पेटी ग्या, यो हेरा, बर्डामा, यो। रो, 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 एकदा यो हेरा तुम्ही, यो होडा जो हलदर, अनि यो अखा हलदर मसालाना दुकान, यो अखा बर्डामा आता आता घटना हुई ना है इसा, अखा पेटी ग्या। अनि यो पंखा, पंखा भी यो अखा, इंगल बिंगल दमी गेत, लाकड़ाना ये अखा। यो कबाट भी, यो कबाट, अनि येना डॉक्यूमेंट, अनि यो फ्रिज, फ्रिज भी पेटी ग्या, यो उठो यो फ्रिज, फ्रिज भी नवाज होते वो, नी अखा पेटी ग्या, यो फ्रिज भी पेटी ग्या है, यो कबाट भी पेटी ग्या। ये कागड़े भी अखा पेटी ग्या। नारो। यो। अखा पेटी गे नारो। साड़े भी, कपड़ा भी पेटी गे, तो अखी नुकसान हुई गई। हाँ, अखी नुकसान। ना, वीडियो तो रोजना है। इसा, अनि ये पिकअप लीन केव जास? बोल बहुत। कोना गाँव तुना? वारसा, वारसा ना? वारसा वा नारो, होय रो, ई, वारसा वा नारो, बदिन नारो गावठा जाय जाऊन। हाँ। लखु बाई से जाय जाऊन आज। एकला आज? एकला जो ना। ना। आम्ही बदिन गावठान जावला हम, तो अठो बदिन गावठान आनाम नी, ई कोना गाव वो? बोर्डा मा आना, बोर्डा। अनि बोर्डा चढ़ीनी वर रहा, बद्दी ना गावठान, बद्दी ना गावठान। तो लखुभाई ने घरे अमे जवाना छे स्पेशल मुलाकात माटे। तो अतेरे बोर्डा मा આવી ગયા અને આ નીચે છે ગામ અમસરપાડા. તો અમસરપાડાથી આવ્યા અમે, અને અમે અમસરપાડાથી હવે બોર્ડા, બોર્ડાથી હવે બદ્દીના ગાવઠાન। તો ચાલો, અમે પાણી પીજો હન, બદ્દીના ગાવઠાન જાતા પેલા આટો પાણી પીજો હન, સ્पेशल डोंगरी वर। ले जे पेर जोयला, ई पण भर लेम देस्ता। भर लेम देस्ता। दादा जोयला पाणी पील, यो उठो। धमेन करजो हो, भंगसी तरी। हिलवेन कर। हाँ, पी ले। हेमा सीताराम पारसी झगड़ी ला पासाला। हाँ? बद्दीना गावठान कोनुक जावाई? कोनुक जावाई? तुला सोजन? मला? हाँ। कोनुक जावाई जो? तिला सोजते तो हो, तिला सोजते। बद्दीना गावठान कोनुक जावाई? अनु जावाई जो ना। हाड़का मोड़ी टाकी देते ना घर। हाड़का मोड़ी टाकी देते फिर हाड़का घुसी वैसा। ये रोड। मुकेशभाई, अनि लखुभाईना घर के? कथो? उड़ी जात नी ते सुधार तोरो। ये रस्ता ना? चला, अनु जाम देस, जाम देस। टाकी आना, अनि टाकी पासून जो आहे बदुईना गावठान मा आपले लखुभाईने घर जावला रस्ता। अनि एथो शाळा, साड़ीन, बदीना गावठान, प्राथमिक शाळा बदीना गावठान नी अठून डोगर दिसो अनि अठो सामे घर हा। नमस्कार मित्रों, कैसे हो सभी? मजे में होंगे। और आज का कई नया अंदाज के साथ व्लॉगिंग। तो मी आना हम डांग मा, सुबीर तालुका मा, अनि एक इसा व्यक्ति हा डांग मा, घणा मार फोन येता हा काई, लखुभाई चोरिया ना घर कठा आना, कठा आना, कठा आना। तो आज मा स्पेशली आपले लखुभाई ने घर मुलाकात ही हम। तो आपले लखुभाईला आपले व्हिडिओ मा तुम्हाला मा दाखवा हा, तो व्हिडिओ एंड सुधी हेरजा। तो आपले येईल आपले लखुभाई। तो आपले लखुभाई हा, तुम्ही तो अहमदाबाद, बॉम्बे हुन बहु मला फोन येई नानात काय लखुभाई ना लोकेशन आम्हाला दाखव, एक दिवस मुलाकात करो। तो आज माने चॅनल वरती तुम्हाला लखुभाईला मीना। तो लखुभाई, कोने कोने दिवस आपले चालू रहो? मंगळवार कोनी। मंगळवार पासून तो रविवार सुधी चालू रहो अनि एक दिवस ते माटे सुटी रहो, सोमवार ने दिवस है। एटले मा आज स्पेशल सुटी ने दिवस आना हम, कहा काय पब्लिक नी हा अनि वीडियो माही शूटिंग करला, काही डिस्टर्ब नी हो, आवाज नी है, एटले माटे आज मा स्पेशल आना हम सोमवार ने दिवस। तो ये कदी पासून करोस ये मालिश वाणा? तूच करोस का तुला कोणी शिकवून देईल? काई नी रे, माझ। ये तो आपले पोते आपले लखु भाई शिकले, पण एकदम मा होडा आयोग नाम काय, हटून वो जीभमा भरलं जात नी, लखु भाई से अटईस नी, अखा बेसा जु हटून वो चालत जात। बरोबर नी? हा, चालता, चालता। अठून, अठ येत एटले एठ मालिश कर देला, नसा एकदम ई कर देला, एटले अठून चालत जात, इसा ऐकूला मिनेल तो ती बरोबर नी ना? बराबर। आणि तुम्ही सुरतहून जे येला हवा, सुरतहून तो सुरतहून नी सोनगडहून, सोनगडहून नी सुबीर, सुबीरहून पिपलदहाड आणि पिपलदहाडहून गोहवान नी गोहवानहून मग बर्डा आणि बर्डाहून येवा जो बदीना गावठान। तो ये येना लोकेशन हा। आणि अठ दवा बी मिळ हवानी? दवा बी मिळ। दवा बी मिळ हो, मालिश नी, दवा, मालिश नी। हा, मालिश नी। आणि काय काय अठ काम हुयो? काय काय काम करोस? नसा काढो, मनका बसवाला। मनका, नसा जेना नसा एकदम हातो दुखावा हुयो, सांदा दुखावा ना? हा। सांदा दुखावा, गर्दन दुखावा, हरेक हाडकाना, पाय मुडी जाते पण सांदी देवा। एसिडिटी दवा। एसिडिटी। हा। एसिडिटी दवा। एसिडिटी हुयो तेनी भी दवा दे, आणि जेना एक्सिडेंट मा हाडका मुडी जावात, पाय मुडी जात, ते पण सांदोस नी। हा, ते भी सांदी जात हा। सांदा, ते भी हाडकाना, डॉक्टर पासून नाही होत, आपले लखुभाई पासून हुयो हो, डांगमा एकदम, इसे जागो डांगमा गाव हा काय महाराष्ट्रना बॉर्डर नजीक हा, डोंगरा भी तुम्हाला लोकेशन मा दाखवीन। तो अठा जो जे माणसा आहात, ये पासून काम करला, ते माणसा साला मा 2 मिनिट वात कर हा। कोण ये? काय नाव रो? काय नाव? काय नाव? आ? वियान, अन तू ना? आयुष। आयुष, आयुष भी हाट हो। ये कोणा सेला रो? कोणा सेला ये पोसा? भूलना हात काय? भूलना हात काय? आणि यो अठो एक जण हा, काय नाव भावर? संदीप। संदीप भाई हा, यो अठो बदीन गावठान मा। आणि आता अठो, ईज घेत मालिश करला। आजने दिवस बंद रह, बाकी, जयला ने आंठी सांझ। आता हुई जाईल। चांगला कर दे लखु भाई। बिसी धाम, बिसी धाम, बिसी धाम। काय, कोणा गाव रे भाऊ? महाराष्ट्र। महाराष्ट्र। कोणता गाव? पुण्यानपाडा। पुण्यानपाडा। कोणे जिल्हा मा आना? धुळे जिल्हा। धुळे जिल्हा मा। धुळे जिल्हा आणि तुम्ही रो? आम्ही डुंबरे ना। डुंबरे। डुंबरे, डांग मांज। सुबीर तालुका। सुबीर तालुका मा डुंबरे ना बी आना हा। जामने माना। आणि हो बी महाराष्ट्र हवा कोता। महाराष्ट्र। आणि ये कोण ये? ये तो लखु भाई नी घरवाळी। हा, तीन आहे। स्पेशल आदिवासी फडकी, स्पेशल ये राणी। पहिरवेश एकदम मस्त, चांगला। यो हेरान, यो येना मणका। इसा, इसा मालिश करजो, तुम्हाला म दाखवा हा नजीक हुन। यो सुजेला हा, यो मणका, यो धूप जो दिसो यो। पोला मुगड़ी ना जो धूप। इसा रो, हे बिसु दिजित। गय, गो, ठये हे। चालवो, चालवो, आता हे। काली वाय की? ये अठो निशान जे कर दिन एटले हे तो चालवो। हे नारो। हा। होणाज काम। होय, हे ना। एकदम। तुम्ही अठो लाइव हेरता है, कोणी सांगो ठग, पण एकदम खरेखर, एकदम मस्त कर दे। आज तुला बी रो? हा, ये अंगठी ला। हा, ये ला बी। माने हे अंगठी मको। हा, हय ने बी अंगठी जाक दुनु बी दे। का दुखावा हुयो? दुखावा हुयो हो। ना। दूध काढूला ना? हा, दोबळा सा दूध काढला तर नी पाहिजे नी हम ता दुखवा जे होई। ना। आता हा काट वर जरा केला। हाय रे रे। चाल बोल। हा। केव केव दुखती हेरी ले तो मग आज आनास ताम लखु भाई फ्री हा ना ताम कर दिन। हा। भाई, हुई गे ना रो? तो तीन तो सांगत गाय जो सुरत हुन अहमदाबाद हुन जते हुन आड़वा पाड़ी लो जो। अन अठो इसनी चालता जात। दुखो हो ना? ये तो मालिश स्पेशल। जयला ने भी स्पेशल आता मालिश करो हो। मालिश कर जो। ये हेर। ये हेर। चांगला। निशा जयला तो हाई करीन। पण एकदम चांगलाच रो, नसा एकदम। ना रो, एकदम सुधरी गयो रो, ये। हा? ये रो, रो। आता तो दुखो पनी। बेसनी। आजु कोणा ना करला? असली का नी, ताई तो होडा लोक येत। आता दुःख पण येणार हो। हुयोज मस्त ना, चांगला। गारंटी के साथ। अन ये नंबर कोना ना? ये नंबर? ये लखुभाई ना नंबर। कॉन्टैक्ट मारे वधारे जानकारी माटे अठो नंबर आहात लखुभाई ना। अनि अठो हाडका ना, सांदा ना, मणका ना, घुटाण ना, अठो दियेला हा। यो अठो डांगना नक्शा। यो अठो नक्शा हा अठून, डोन, गडद अठून येवा जो आहवा ने यो बदेन गाठा निशी अठो यो। मणका आहे काय? महाराष्ट्र। हा, खरं। येणार दिसत भूक जो। हे आता बिसी जाते हेर जा तुम्ही। वाय खाली। हाय। हे बिसी गेत, हे। हेरा तुम्ही, बिसी गेत। हा, अठो बी हा का? हो ना, अठो यो दूर हुन देखा जो यो, हो आता बिसी जाईल, चाल वर। होय। होय, बिसी गेत, नास एकदम सपाटी। ये आपला येत नाही, हा? दुखो तांज रो न तो। हो ना रे, वरच जा। हा? माना भी हेर धार वरच होवा। अठो न माने, यो नीता बोची फिरवाय जाय। बिसी गे। येरच बिसी जाय ना। लखुभाई पासून तांबे सुई जाला। घेर गुजरले। मानी ना, कोनी रांठी। आता तर नी दुखो। पण जी जांठी दुखो होती, गाडी वन पडनेल तहा। आता माने एक और बिसी नी ले जरा। नारो। वाय खाली चाल वर आता, आता बेसवी जावा जी। काय रे? कटाट नाही काय? हा, कटाट नाही। हा। अरे देवा। भारी ना। एकदम चांगला। तुम्हाला बी हातो नसा दुखो हवे, का काय घुटाण मा जरा दर्द हुई हवा, तो जयला नी, होय ब्यांटी दुखो। हा। काल दिस पडनेल नी मा। जीतो हारी वीडियो उतार जाता है। माना बोची ना मणका हेरला हा। बोची ना माना हेरू मणका है का वर? होवा तो। वधारे बिसवी दे। हो ना रहा। हा? हेरो नजीक। जो एखादास ना पडना हवास्ता, हा। नहीं तो। और बिसी गे। वाह, जरा किसा दुखना जो होना जो। ना। हा, बिसनी, बेसनी आया। बेसनी। चांगला ना? अनि या अठा पोसा हात या, येहनेला जमात ना, तुमने पोसा ना पोसा। अनि यो आता आमसर पाड़े ना, ई कर जो हो। यो। तुम्ही कोणाने बी हात मुडो, पाय मुडो, आणि के घुबाट होई जाय, तो यो आता मिनिट मा अठो, मिनिट नी पण सेकंड मा सेकंड मा बेस हुई जाय। मा बी करे ना, गुजर बी करे, होय रो। होय, हे चांगला। चाल वर। चाल वर। होय रो। होय, गोटाट ना, काय ना आवाज। एकदम धड़ाधड़ हुई जाय, मा तो हात दुखा, हात दुखा पण यो, यो हेर नी। ये तो आम्ही रविवार एटले सोमवारी बंद आहा, ते दिवस आनाम नतो, यो अख्खा ओटला भरी जाय माणसा, होणा जो लाईन मा रहत काय, एकदम बेस एटले लोका ई जात, पण आज तो बंद आहे एटले मा स्पेशल ना, बंद आहे एटले डिस्टर्ब नी होते, एने माटे मा बंद दिवस नी आनाम नतो, सोमवारी आनाम, सोमवारी बंद रहो। एटले एकदम ये आयुर्वेदिक, आयुर्वेदिक। ये वात कर दे मत ना। न तो सोमवारी एखाद्या निंगी मिंगी जावा तो। पण रविवार, सोमवारी नक्की नी, लखुबाई ना के बी ये लोकेशन रो। लोकेशन तो सुबीर येवला, सुबीर हुन हा तो पीपल दहाड येवला, पीपल दहाड हुन हा तो आपले काही गव्हाण येवला, आणि पशी आमसरपाडा येवला, आणि पशी हा तो बदीना गावठा जडो केड माई इसनी शोधी लेवला। तर दाखवीत दिजील। आणि वलसाड हुन येसेल तर मग वासदा, वासदा हुन वगो, आहवा, आणि डोन पासून ना? चिंचली। हा, चिंचली, चिंचली, गारखड इन मग येवाजे होवा। हा लोकेशन, यो डोंगर हेरिस नी तुम्ही डोळा लावून येवला सुबीर हुन। यो डोंगर येने अठून। हा? नी पण जो, पण डांगी मायसान सांगत। ये बुयुसी हात, बुयुसी हात हे व्हिडिओ मनी हवे। चालेल। तो यार, चांगला भाव ने, जना मन का बेस हुई गे ना रो। एकदम, एकदम। चांगला ना रो। तो दादाला आपले शोधी ले तो दादा। यो तो वडील दादा ना यो। डोर बास। बेस हास नी। मोहा मोहा चस का नी? मोहा का इस्ती। नी हात। अन ते तो आया बायला लीन हेरो हो, ये ठो ये। ए बारीक। ए बारीक। काय करस वो? टीव्ही मा देवला हम आम्ही। आ तो फड़की भाई आया बी जेल मस्तो। ये पोसा बी जातील। यो तो जोयला बी गे। चांगला ना, मस्तो। कायती कर लीधा ती, मस्तो लखु भाई ना। ये 8 नंबर दिल हात, 9401 ये लखु भाई ना ना। तो वर्षोती तुम्ही लखु भाईला शोधा तो मजो। आणि हो, ये मणका ये दिसत ये। ये आता चालू होती। ये वो संगीता। बिसी गे, चालू वर ना। मस्त। एकदम मस्त तो। आणि ये अठे ये। ये आना ये। कटला रो भावड? कटला? कोणता गाव? पुणेन पाडा। ती कुठं आला? महाराष्ट्रमा। कुणाशी? आणि यो? तो तटलाच। ये बी तटलाच का? तो आज आपले बदीना गावठणमा लखुभाईला मिळीसनी बहुत खुशी हुई गई। का काय घणा वरसुनमा गुड्डे पीपलदाड केडमा अठ सुधी आई, पण लखुभाईना घर हेरेल नी हता आणि मगर होडा फोन येला बिलोकनाथ काय लखुभाईना कॉन्टॅक्ट नंबर दे, गाव केवा, काय काम बेस हुई जाय एटले धरमपुरमा इसा पोका फोन करे करत। एटले आज मा स्पेशल लखुभाईला मिळला ना आपले बदीना गावठणमा। तो अठ आया बी हा मस्त आणि अठ ये बी गेत आपले कोण गाव आरो? डुमरे बा बी अठ येना बी मालिश करला हता। एटले तुम्ही लाईव्ह हेरना इसा तो लोक तो ठगतच का काय इसा नी हुयो तिसा नी हुयो, पण तुम्हाला म लाईव्ह दाखवणार काय नसा ही मानी पण बिसवी दिदी आंठीनी जैनानी बिसवी दिदी। तर तुम्ही बी सुरत वा अहमदाबाद वा व्हिडिओ हेरना तेमा नंबर ठेवला आत लखुभाईना मा दाखवणार। तर तेवर વધારે જાણકારી માટે तेवर कॉन्टॅक्ट करीसनी तुम्ही सका। तर चला आजना व्हिडिओ होणा जिसा व्हिडिओ हेरला માટે गुज्जर व्लॉग सबस्क्राईब नाव।